कतना पैसा हे तेला बता। 400 रुपया होइसे। 400, 400 ठीक है, मैं तोर मोबाइल में भेज देथों। ऑनलाइन के जमाना है, अब सब पैसा ऑनलाइन ट्रांजैक्शन होथे भैया, मैं पहले ही बता देथों। हाँ, हाँ, ले ठीक है ना, भेज, मैं चेक करत हूँ। ये दे, चेक कर ले भैया पैसा तो। ये दे गे आथे मैसेज। अरे 500। और ऐसी तैसी साले 500 ला कौन व्हाट्सएप में भेज रहा है? पैसा दे भाई, कहीं भेजो, व्हाट्सएप में भेजो, चाहे कहीं भेजो। हे भगवान, तुम ऐसी तैसी, पागल पागल भरे पड़े, साले मन दिमाग खराब करके रखा था। हाँ, 500 भेजो तो 400 काट के 100 रुपया वापस करना पड़ता। मैं साले पैसा कैसे भेजूं तो 100 रुपया वापस का दूं मैं तुमको? कैसे नहीं देना हम? अरे 500, 500, 400 को तो सीधी लगा है, पैसा, पैसा आ रहा है। वो कहीं भेजो ना, व्हाट्सएप में जाके 100 रुपया वापस कर, मतलब करते हैं। 100 रुपया काय का दूं यार मैं? कैसे बात करता था? नहीं, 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 नहीं। अरे यार, नहीं करते लोग। अरे रुको, रुको, रुको। और तुम झगड़ा का भरा होता? का हो गया? कितना पैसा वापस देना है तोला? अरे 100 रुपया वापस करके 400 को सूजी लगाई तो तोला बात करते रिपोर्ट का। एक काम कर, 100 रुपया मोला सूजी हो दे। अरे पागल, इसका फोकट फोकट सूजी का लगाऊं साले, एक सूजी बस तो जरूरत नहीं लगा दे, दिमाग खराब करके रख दो। हम कैसे नहीं देबे सूजी, तो देना पड़ी सूजी, 100 रुपया। अरे यार, हमला सूजी देते हैं। अभी तो लगाना पड़ी सूजी, का बोले, 100 रुपया। अरे यार, दिमाग खराब मत कर। अबे तो पैसा में नहीं दे साले, 500 नकली नहीं दे भगवान। दे तेरा नहीं बोल। अरे मैं नहीं लगा सूजी, बोल दे, मतलब बोल दे। दे, दे। दिमाग खराब करके रखते हैं। झोला छोड़ के चल दे। इतना सारा दवाई गोली हवे, कैसे? सूजी में लगा। नहीं, नहीं, मैं लगा, सुनो। वाह, नहीं, नहीं, सूजी में लगा। दुकान आ तो, आ तो दुकान। अबे, दुकान वाला बुला ले साले, दुकान वाला बुला ले कहीं। हाँ, हाँ। दुकान वाला आ तो। आ तो। हाँ, बता, काय दो? नरियर दे 2 किलो नरियर। अबे साले, नरियर नग हिसाब से बिकथे साले चोर, किलो हिसाब से कहाँ बिकही बे? तो कैसे आलू अउ गोंदली मन ला कैसे किलो हिसाब से बेचथो निपोर हो तुमन? नरियर ला कैसे नहीं बेचो? अरे, ये सब चीज ठीक है भाई, लेकिन मोर दुकान में भी नरियर नहीं है यार। हाँ, तो नरियर नहीं तो दूसरा सामान दे। हाँ, बता। 4 किलो अंडा दे दे। पाछू दाने का पूछ ले। वाह, कैसे कैसे ग्राहक मारते रहता है। ए लाइन मोर दाई ददा मन बर। आसो कहूँ मोरो बिहाव ला कर दे रहते हो, ते तुमन ला धान डोहारे बर एक झन अउ बनिहार मिल जाए रहतिस। नीलेश, ए नीलेश। रुक, तेरे को बताते। उठा ले जाऊं तुझे मैं डोली में। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। अरे, मैं तो खटिया म सुते रहेंव, अचानक से चिखला कहाँ लागे? लगथे सपना देखत हंव। सपने में मिलती है तो कुड़ी मेरी सपने में मिलती है। मैं थोड़ा पीछे मार देना। अरे भतीजा, पूरा मोहल्ला भर ला बता चिल्ला के कि हमू मन खाता पीता घर के हरन, सब ला पता चलना चाहिए। आज हमर घर कुकरी साग रांधे हवय। तो फाइनली गाइस, मोर यूट्यूब में 1000 सब्सक्राइबर हो चुके हैं। इंग्लिश में कहा था, एक बोरा धान ला बेच के कपड़ा लेबो की। नहीं है पहले का। हाँ। नहीं है, एको ठिन नहीं है, तो कैसे नंगरा? चल ले, मैं पूछा तो चल बता। ले रे बाबू, पेपर वेपर हमें मत बता, बोला ना सर, दिमाग खराब मत कर। विलोम शब्द का नाम सुना? हाँ, मतलब उल्टा ना। चल, जैसे मैं बोलत ना, ओकर विलोम शब्द बताबे। और तुरंत के तुरंत, उल्टा मतलब उल्टा जवाब देना, तुरंत के तुरंत। हाँ। यार, छना छरू नहीं तो तोर दिमाग खराब मत कर। अच्छा, बुरा, गंदा, साफ, दिन, रात, लड़का, लड़की, आकाश, बादल। हत रे नालायक, हत रे लायक, वाह रे मूर्ख, वाह रे विद्वान। इसने में तो होगे पास है, इसने में तो होगे फेल। हे भगवान, हे राक्षस। जा, जा बोले ना, आ बोले ना।